देखई गइल बिया कह तारी के सपना दीदी हम गइल बानी पहला सोमारी के तो कह तारी अपन दुल्हवा से साथे साथे हमरो दुल्हवा के बहका देले हो आ कह तारी का हाँ बनल हा ऐसी जुग जुग जी हा आ साले साल तो 10 गो बाजा की ना जाए। अब एगो भाव बा कह तरीका कि सो के सावन में असैया अइबा कि ना अइबा। मैं क्या घूंघट तान लूं, मैं घूंघट तानने के समय में तो तानी नहीं तो अब का, लेकिन हम अपन भैया के ऊपर एगो बात कहम कि सब कोई देखले बरुए अंजोरा में निहार के। ए हम बुढ़िया कहले रहे हमर सास हमर ससुरिया उनके ऊपर मजा कहा तारी के पतो ऐसे घूंघा करके चला आना ता कोई देख ली। खाली कैमरा वाला भैया आप लोग के लिए नहीं है। कहा तारी पतोहिया का कि अब कैसे चलिए सासू आया चरा संभार के, अब कैसे चलिए सासू अचरा संभार के, अब कैसे चलिए सासू सब कोई देखले बड़ुए, सब कोई देखले बड़ुए अंजोरा में निहार के, अब कैसे चलिए सासू अचरा संभार के, अब कैसे चलिए सासू अचरा संभार के, अब कैसे चलिए सासू। जाओ आय हाय आय हाय आई रे ना जाई ओहो ओहो बारी चंदा चकोर रहो बाओरा भोला बाओरा हवा के संग में हो गौरा। क्या बात है। ना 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 कह तरीका कि जब हमारे बाबूजी जयमाला करावे के ना कहले त तहारे कहले सास कि ना पतो के मुंह देखम, तहिया ना देखलू घूघा उघाड़ के, आज कहतर कि घूघा टांग के चल। कह तरीका कि वीडियोग्राफर वाला आज भर के लिए वीडियोग्राफर वाला बना देते हैं 1 घंटा ला कि वीडियो इनका के मौका मिला एहू देख ले कि लफुआ लफंगा देखलस आ खूबे सीटी मार के आ वीडियोग्राफर वाला आ देखलस बत्ती बार के। अब कैसे चलिए सासू अचरा संभार के, अब कैसे चलिए सासू अचरा संभार के, अब कैसे चलिए सासू अचरा संभार के, अब कैसे चलिए सासू अचरा संभार के। अरे एगो टोन रहे ई थोड़ी ना शंकर भगवान के भजन था। कह तरीका किया गइल सावन लागे मन भावन साल में एक बार महीना बापावन। तुम मत कहना, हम अपन दुल्हा से हम कहेंगे। हाँ तुम खाली चुगली लगाती हो कि चली करे खर्चा देवघर में बोलो मजी। यहाँ क्या हो रहा है कोई बताएंगे कि यहाँ क्या हो रहा है? क्या हो रहा है? चर्चा। देखिए कितना पावर है भैया में सी चर्चा। तो कहा तारी अपन मरद से कि गावे के शिव चर्चा बोलो मजे, गावे के शिव चर्चा बोलो मजे, गावे के शिव चर्चा बोलो मजे, गावे गावे के शिव चर्चा बलम जी। आ गइल सावन लगे मन भावन, साल में एक बार महीना पावन। आ गइल सावन लगे मन भावन, साल में एक बार महीना पावन। चली करे खर्चा देव घर में बोलम जी। साल में तो एक बार बाबा के नगरी जाना है, तो खर्चा नहीं करेंगे तो खाली हम रोटी पका पका के खिलाएंगे। हाँ, चली करे खर्चा देव घर में बोलम जी। आई औरत के चढ़िया चरित्र तो देवो न जानन तो मर्दानवा का खाक जानता है। कि संग ही गावे के शिव चर्चा बोलम जी, गावे के शिव चर्चा बोलम जी। होय संग गावे के शिव चर्चा बोलम जी, संग गावे के शिव चर्चा बोलम जी। बोल बाप। जय हो जय हो। कहतरी औरतिया क्यों तो देवों के देव महादेव बारे, अगर तीसरा आंख खोल दिए तहरा पे तो तोर दिन दशा यहाँ की सब चीज पलट जाए। कह तरीका देवों के देव रहुआ बानी महादेव जी, पर्वत ऊपर काहे रहे अकेल जी। देव के देव रहुआ पानी महादेव जी, पर्वत ऊपर काहे रहे लमकेल जी। खाला न मेवा मिश्री ए हो साजनवा, भंगिए के गोलवा बा तोहारो भोजनवा। खाला न मेवा मिश्री ए हो सजनवा, भंगिए के गोलावा बा तोहरे भोजनवा। काहे डरे लहर दमरे बलम जी, कहे गावे के शिव चर्चा बलम जी, कहे गावे के शिव चर्चा बलम जी। होय कहे गावे के शिव चर्चा बलम जी, कहे गावे के शिव चर्चा बलम जी। जय हो। ताली ताली ताली। कहते हैं एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट, आज मैं एक बात कहूंगी कि जो किया सराम उसका बाबा भोले फोड़ दिए करम। आ काली मुर्गी उजली ना हो जाए। और सोमवार का दिन है, महाशिवरात्रि और गुरु का आज अंतिम समय है, जो ताली ना बजाएंगे पक्का 8 बजते बजते दोनों हाथ में खुजली। संग ही गावे के पामर बढ़ी जाई। सुल्तानगंज से हम जलवा बढ़ाए, बोलबम बोलम हमर पामर बढ़ी जाए। कहेली सपना उपेंद्र सजनवा, बात गावे के सेवा चर्चा बोल।